नमस्कार। बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 कार्तिक 5 गते यानी 21 अक्टूबर 2024 से सुनल जाओ देश दुनिया के आज के 12 गो प्रमुख खबर सब। सरलाही प्रहरी ब्रह्मपुरी गांव पालिका में लागू औसत गांजा लुका के रखल आरोप में एक युवक के पकड़ाव के लिए बाटे। सरलाही के ब्रह्मपुरी गांव पालिका 5 सकुआवा गांव के 21 वर्षीय पंकज शाह के करीब 10 किलोग्राम गांजा सहित पकड़ाव कल गेल जिला प्रहरी कार्यालय सरलाही जानकारी दिले बाटे। प्रहरी के अनुसार पंकज शाह से घर भीतर गांजा लुका के राखल कह के सूचना के आधार में छापा मार के उनका के नियंत्रण में लिहल गई बाटे। पकड़ाव पड़ल शाह ऊपर लागू औसत संबंधी अभियोग में जिला अदालत नांगवा से 7 दिन के म्याद लेके अनुसंधान कर रहा बाटे। जिला प्रहरी कार्यालय सरलाही के प्रवक्ता डीएसपी दीपक श्रेष्ठ आवश्यक थप अनुसंधान हो रहा अभियोग प्रमाणित भले में उनका के कानून व मुजिब कार्रवाई करे के जानकारी दिले बानी। प्रहरी गांजा जैसन गंभीर अपराध में संलग्न रहल कहत ई बारे थप सतर्कता अपनावला सर्वसाधारण के आग्रह कैले बाटे। सशस्त्र प्रहरी पर्सा के विभिन्न नाका से अवैध रूप में नेपाल लिया रहल 18,58,135 रुपये बराबर के भंसार चोरी के सामान बरामद करके बीरगंज भंसार कार्यालय में बुझेले बाटे। सशस्त्र प्रहरी नायब परीक्षक विष्णुहरि घिमरे के अनुसार शनिचर के एतवार के कयल गेल नियमित चेक जांच के क्रम में उक्त परिणाम के अवैध सामान बरामद कल गेल बाटे। प्रस्तावित सीमा सुरक्षा गुल बीरगंज से खटल सशस्त्र प्रहरी टोली एतवार की बीरगंज महानगर पालिका 16 नरवा नजीक के विभिन्न सीमा नाका से 14,60,445 रुपया बराबर के किराना कपड़ा कॉस्मेटिक मोटर पार्ट्स मोबाइल एसेसरीज इलेक्ट्रॉनिक्स आ मेडिकल सामग्री बरामद कले बाटे। एक साथ बॉर्डर आउटपोस्ट ड्राईपोर्ट से खटल दोसर टोली बीरगंज महानगर पालिका 25 चंडाल चौक में चेक जांच कैला पर 1,69,600 रुपया मूल्य बराबर के जूता कपड़ा किराना सामान बरामद करे बाटे। शनिचर के प्रस्तावित सीमा सुरक्षा गुल्म अलऊ के टोली बीरगंज महानगर पालिका 19 बारवा क्षेत्र में कल चेक जांच के क्रम में 2,28,090 रुपया बराबर के किराना सामान इलेक्ट्रिक उपकरण मोटर पार्ट्स कपड़ा तथा खिलौना सामग्री बरामद कैले बाटे। सशस्त्र प्रहरी सीमा सुरक्षा क्षेत्र में नियमित चेक जांच करत अवैध व्यापार भंसार छली के क्रियाकलाप नियंत्रण में निरंतर कड़ाई कर रहल बतैले बाटे। पारसा के पटौरा सुगौली गांव पालिका वार्ड नंबर 2 बंकुल चौक स्थित रंगपुर टाणी प्रहरी चौकी में खटल प्रहरी टोली मादक पदार्थ सेवन करके आरोप में एक एम्बुलेंस ड्राइवर के पकड़ाव कल गेल बाटे। प्रहरी सहायक निरीक्षक राम बाबू यादव के नेतृत्व में रहल टोली चेक जांच करके क्रम में भारत के नंबर प्लेट BR05 PA0421 भइल एम्बुलेंस के रोकले रहे। चेक जांच के क्रम में एम्बुलेंस के ड्राइवर जीरा भवानी गाँव पालिका वार्ड नंबर 2 सेढ़वा निवासी 40 वर्षीय प्रकाश चौधरी मादक पदार्थ सेवन कैल अवस्था में मिलल रहनी। प्रहरी माफ से चेक जांच कैले पर चौधरी प्रहरी संग अभद्र व्यवहार कल जनाल गल बाटे। चौधरी के एम्बुलेंस सहित नियंत्रण में लेकर इलाका प्रहरी कार्यालय पटौरा सुगौली में राखल गल बाटे। घटना पर इलाका प्रहरी कार्यालय पटौरा सुगौली के प्रहरी निरीक्षक मोहन जंग बुढ़ाथो की जानकारी दिले बानी। थप अनुसंधान के खातिर प्रहरी के कार्रवाई आगे बढ़ावल गल बाटे। सिरहा में 5 जने लागू औषध सेवनकर्ता सब अपने साथी के हत्या कैल खुलल बाटे। गोल बाजार नगर पालिका 13 के 21 वर्षीय कृष्ण कुमार महारा के हत्या उनकर अपने साथी लोग कैल पुष्टि भइल बाटे। कृष्ण के लाश आसीन 28 गते संचिया सुखीपुर नगर पालिका 10 स्थित गागन नदी के किनार में कमर से ऊपर के भाग बालू से छुपल अवस्था में मिलल रहे। प्रहरी अनुसंधान के अनुसार कृष्ण के हत्या संगे दुर्गा मेला देखे गैल लागू औषध सेवनकर्ता सब क्रूर यातना देके कैले बाटे। हत्या आरोप में गोलबाजार नगर पालिका 13 के डंगराहा टोल के 27 वर्षीय संतोष कुमार महारा, 28 वर्षीय रोहित कुमार महारा, 21 वर्षीय धर्मेंद्र महारा, 19 वर्षीय धीरज कुमार राम आ 20 वर्षीय मोहम्मद जमशेद के पकड़ाव कल गेल जिला प्रहरी कार्यालय सिरहा के प्रवक्ता डीएसपी वीरेंद्र कुमार पासवान जानकारी दिले बानी। सिरहा से प्रतिबंधित लागू औषध सहित 2 जने के प्रहरी पकड़ाव के लिए बाटे। प्रहरी सखुआनकार कट्टी गांव पालिका 5 से गत शनिचर के 2 जने के पकड़ाव के लिए बाटे। पकड़ाव पड़े वाला में उदयपुर जिला के त्रियुगा नगर पालिका 13 सकेला टोल रहे वाले 21 वर्षीय संदेश राय आ वही जगह के 22 वर्षीय सुगम राय बानी। उन लोग के साथ से डाइजेपाम 69 एम्पुल, बुप्रेनोरफिन 76 एम्पुल आ प्रोमेथाइजाइन 74 एम्पुल बरामद भइल बाटे। भारत से नेपाल के तरफ आ रहल उ लोग के शंका लागे चेक जांच कैला पर उक्त लागू औषध बरामद भइल प्रहरी जनैले बाटे। उ लोग पर तब अनुसंधान कार्य हो रहल सिरहा के प्रहरी प्रवक्ता डीएसपी वीरेंद्र कुमार पासवान बतैले बानी।
सप्तरी के खड़क नगर पालिका के कल्याणपुर में सांप के कटला से एक लड़की के जान गई बाटे। खड़क नगर पालिका वार्ड नंबर 7 के रामस्वरूप मंडल के 9 वर्षीय बेटी प्रियंका के सांप के कटला से जान गई बतावल गई बा। पूजा कोठा में आरती करे के क्रम में डसला बाद इलाज के खातिर मंडल के कल्याणपुर सर्पदंश उपचार केंद्र में भर्ना कल गई है। रात भर इलाज केला पर भी लड़की के अवस्था सुधार न भले बाद सिरा के सर्पदंश उपचार केंद्र में ले जाके क्रम रास्ता में ही जान गई। मृतक के पिता रामस्वरूप बतौले बानी। वीरगंज के डाईपोर्ट चौक में ट्रैफिक प्रहरी 13 गो ओवरलोड गाड़ी सबके कार्रवाई के लिए बैठे। जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय परसा से दियल जानकारी के अनुसार अस्थायी ट्रैफिक पोस्ट डाईपोर्ट से निर्धारित से ज़्यादा सामग्री लोड कैल गाड़ी सबके कार्रवाई करत 2,12,417 रुपये जुर्माना वसूल कैले बाटे। वीरगंज के एकीकृत चेक पोस्ट ICP से विभिन्न गंतव्य तरफ जा रहा 13 गो ओवरलोड गाड़ी सबके ट्रैफिक प्रहरी चेक जाँच के क्रम में रोकले रहे। गाड़ी सब में कच्चा पदार्थ केमिकल लोड कैल गेल रहे। सभी गाड़ी सब भारतीय नंबर प्लेट के रहे। चेक जांच बाद गाड़ी सबके जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय यातायात व्यवस्था कार्यालय में बुझाल गई बाटे। कार्रवाई में पड़ल गाड़ी सबके यातायात कार्यालय जुर्माना कैले बाटे। विभिन्न गाड़ी सब में 11,000 से लेकर 20,000 रुपया तक जुर्माना कैल गए बुझल गई बाटे। जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय परसा के प्रमुख प्रहरी निरीक्षक इंस्पेक्टर लोकराज भट्ट 13 गो ओवरलोड गाड़ी सबके कानूनी प्रक्रिया अनुसार कार्रवाई कैल गई जानकारी दिले बानी। वीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 10 आदर्श नगर स्थित बाल मंदिर आधारभूत विद्यालय में अध्ययनरत बाल बालिका सबके वार्ड समिति के कार्यालय जूता लगायत खेलकूद सामग्री वितरण कैले बाटे। वार्ड अध्यक्ष सुशील शाह कानू के पहल में वार्ड समिति के कार्यालय से विद्यालय में अध्ययनरत सभी 2 से 30 जने लड़की सबके जन ही एक जोड़ जूता तथा खेलकूद सामग्री वितरण कर गए बाटे। आज विद्यालय परिसर में आयोजित कार्यक्रम में वार्ड अध्यक्ष कानू बाल बालिका सबके जूता वितरण कर गए बाटे। तब फुटबॉल, बैडमिंटन, लूडो, स्कीपिंग, डोरी, चेस लगायत के सामग्री विद्यालय के निमित्त प्रधानाध्यापक राजकुमारी सिंह के प्रदान कैनी। गरीब, विपन्न तथा दलित समुदाय के लड़का लड़की सबके अध्ययनरत उक्त विद्यालय के विद्यार्थी सबके खेलकूद तथा व्यायाम के खातिर गतिविधि में प्रोत्साहन करेला विद्यालय के ही आग्रह में उक्त सामग्री वार्ड कार्यालय के सहयोग में वितरण कर गए। वार्ड अध्यक्ष कानू बतौले बानी। सहकारी ठगी आरोप में पकड़ा पड़ल नेपाल प्रहरी के पूर्व DIG छविलाल जोशी के बयान के खातिर रूपंदेही पहुंचाल गई बाटे। जिला प्रहरी कार्यालय कास्की के हिरासत में रहल जोशी के आज रूपंदेही भेजल गई बा। कास्की के SP श्याम बाबू ओलिया जोशी की रूपंदेही भेजल गई पुष्टि कैले बानी। MLA सांसद सूर्य थापा नेतृत्व के संसदीय छानबीन समिति से जोशी सहित के व्यक्ति के सहकारी ठगी प्रकरण में कार्रवाई करेला सिफारिश कैले रहे। 31 भादो में बुझाल गई प्रतिवेदन कार्यान्वयन करे के निर्णय भइला संगे 6 आश्विन में जोशी काठमांडू के शंखामूल से पकड़ा पड़ल रहनी। कास्की प्रहरी की हिरासत में वहाँ के रहने वहाँ के गोरखा मीडिया प्रणाली के पूर्व संचालक मध्य के एक मानी विभिन्न सहकारी के रकम गोरखा मीडिया नेटवर्क में लिया के दुरुपयोग कैल आरोप उनका ऊपर लागल बाटे। पूर्व गृह मंत्री एवं पार्टी सभापति रवि लामी छाने के पकड़ाव कैल विरोध में राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी रासपा नेपाल आज भी प्रदर्शन कैले बाटे। पोखरा स्थित पृथ्वी चौक में रासपा के नेता तथा कार्यकर्ता सब जमा होकर लामी छाने के पकड़ाव के विरोध में प्रदर्शन कर रहा बाटे। प्रदर्शन में उतरल उ लोग सहकारी पीड़ित के न्याय दे, राजनीतिक प्रतिशोध अंत कर, भ्रष्ट सरकार मुर्दाबाद लगात के नारा लगेले रहे। काल भी उ पार्टी से शहीद चौक में प्रदर्शन कल गए है। सहकारी ठगी संगठित अपराध में अनुसंधान के खातिर यह सुके काठमांडू से पकड़ाव पड़ल लामी छाने के एतवार के दिन कास्की अदालत में पेश कर गई रहे। अदालत में भइल थून छेक बहस बाद लामी छाने के 6 दिन हिरासत में रह के अनुसंधान करेला प्रहरी अनुमति देले बाटे। प्रधानमंत्री KP शर्मा ओली दल विभाजन संबंधी अध्यादेश ल्याएको तयारी कैले बानी। प्रधानमंत्री निवास बलुवाटार में पूर्व प्रधानमंत्री एवं कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवासँग छलफल बाद ओली अध्यादेश ल्याएको तयारी कैले बानी। इतवार के रात अबेर तक भइल छलफल में ओली विभाजन सहज होखेवाला करके अध्यादेश ल्याएको विषय में देउवा के साथ खोजल रहने, लेकिन ओली के प्रस्ताव के देउवा मौन रहल बुझल गई बाटे। उक्त बैठक में MLA से महासचिव शंकर पोखरेल, अर्थमंत्री समेत रहल विष्णु पौडेल लगायत के शीर्ष नेता सब समेत सहभागी रहने। ऐसे कांग्रेस के सभापति देउवा सहित गृह मंत्री समेत रहल रमेश लेखक, महामंत्री गगन थापा लगायत नेता सभी सहभागी रहनी। MLA के सचिवालय बैठक से ओली अध्यादेश ल्यावे के खातिर मैंडेट मिलला संगे देउवा संगे छलफल कैल बतावल गई बाटे। ओली 20% केंद्रीय समिति सदस्य व संसदीय दल के सदस्य संख्या पुगला में दल विभाजन कर सके के अध्यादेश ल्यावेला ड्राफ्ट तैयार कैल बुझल गई बाटे। यह बीच ओली जैसे भी अध्यादेश ल्यावे के तैयारी बाद कांग्रेस महामंत्री गगन थापा सभापति देउवा संगे भेंटघाट के लिए बनी। देउवा थापा बीच भइल भेंट वार्ता ठाउँ गोप्य राखल गई बाटे। यह बीच में कांग्रेस नेता शेखर कोइराला भी अध्यादेश के विरोध कैले बानी। कोइराला से सरकार से दल संबंधी विधेयक लेला पर मुलुक के लोकतंत्र के खातिर फायदाजनक न होखे के प्रतिक्रिया दिले बानी।
पाकिस्तान के ऑलराउंडर हुसैन तलात करनाले याक्स से नेपाल प्रीमियर लीग NPL क्रिकेट खेले वाला भूलवानी। पाकिस्तान के ऑलराउंडर तलात के टोली में अनुबंध कैल करनाले याक्स जनरल बाटे। वहाँ के पाकिस्तान के खातिर 18 T20 अंतर्राष्ट्रीय क्रिकेट में 394 रन बनाओ तो 4 विकेट ले बानी। हुसैन तलात के अनुबंध कैले बाद करनाले याक्स निर्देशक गिरेंद्र गिमरे टोली थप मजबूत बने के विश्वास से लिहल बताइनी। करनाले याक्स मार्की खिलाड़ी के रूप में राष्ट्रीय टोली के ऑलराउंडर सोमपाल कामिबानी। नेपाल क्रिकेट संघ आयोजना करे वाला NPL आए वाला अगहन 15 गते से पुष 6 तक संचालन हो रहा बा। आज के खातिर बादल खबर इतने, फिर बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके आबे करम। तब तक विदा दी।